गनायत हगाई करवा जाए जको पूछे। तो दान पूछे, थोरे सोरो कोई करे? तो के हुइयो लगावे, हुइयो। तो डॉक्टर है? के ना, आधो डॉक्टर है। अच्छा, आधो केड़ो है? तो के कंपाउंडर। अजी हीके। तो आधो डॉक्टर है, तो पगार कतरी है? पगार तो अणी 20,000 है। तो वो गनायत मन में विचार करे, 20,000 में तो सोरी दोरी हुई। अरे, अरे। अठे लड़की ने दों कोनी। पूछियो, ऊपर थी कोई वळे कमावे? तो के ऊपर थी तो घरे हुइयो लगावे, रात रो कणी पीड़ वे। अरे। एवे आवे जरो घरे हुइयो लगावे जरो 5,000 कमावे, 20 ने 5, 25। 25। तो ही वो गनात के सोरी दोरी हुई। दूजोड़ा गनात रे घरे जावे और जान पूछे, आपरे बच्चो कोई काम करे? मोरे बच्ची हगपण करनो है। पण मोरे सोरो तो मुंबई में कल्याण है, होना सोंदी री दुकान में नौकरी करे। तो पगार के 50,000। गनायत के 50,000 तो हमें समय एड़ो आयो रो। 50,000 में तो सोरी टिकी टपका। हाँ। आवे कोनी। पूछ्यो कि नहीं तो ऊपर थी भळे कोई कमावे? तो के ऊपर थी मोरे सोरो घरे आवे नी, एक बिस्कुट होना रो आंटी करे ना आवे। अरे। तो ही वो गनात के कि ना, मोरे सोरी दोरी गई। हमें ते जणो धके जान फौजी रे घरे भेटी खावे। थोरे सोरो कोई करे? के सोरो तो फौज में। पगार? के पगार 80,000। 80,000? के हाँ। मोळो पड़ियो मूंडो तो होमले गनात पूछियो, मोळा क्यों? तो के 80,000 में सोरी दोरी वई। ऊपर थी? तो के ऊपर थी पड़े बम्ब, हैं? सोरी देणी वे तो दो। मैं तो कण टेम शहीद वो, मोरो कोई भरोसो नी है। पण हजार जगह भरे नी, एवो पछे खाडा भरे।